जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज हरे धनतेरस के, मतलब कि फर्स्ट दिन, ओकर पहले वाले दिन हरे आज। तो संगवारी हो, आज हरे धनतेरस, तो सबसे पहले धनतेरस के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई है, है ना? तो अभी रात के कितना बजे थे? हाँ? रात के मिनिमम 11 मतलब बजने वाला है। 12 समझ जा, मतलब धनतेरस लगी गे है, एक धनतेरस के शुभकामना देता। हाँ। ऐसे भी ब्लॉग कल जुड़ जाही। तो देखो संगवारी हो, अब मतलब एक खास चीज देखो। खास चीज, वो भी बहुत कीमती चीज है भाई हमारे मन के लिए। देखो, ये हाथ में है ना, हाँ। दूध के पैकेट, तो समझ जाए एमा का हो सकथे। अरे हो, देख सकते हो, हमारे घर छोटे छोटे से बिल्ली के दो झन मेहमान आए। मेहमान आए, ओ दे दे, भागत भागत वो एक झन। एमन ला अउ बिचारी मन बहुत टाइम से बहुत रोवत भी रहिस हे, तो पति देव आइस ना, तो देखिस हे एमन ला, तो एला हमार घर में लेइसे करके। "आ चलो अंदर चलो" करके बोला ना, तो चुपचाप ये अंदर आ गए। हाँ, तो बुलास तो वैसे। हाँ। अरे। ये गेट जगह रहिस हे। हाँ। हाँ। संगवारी हो, और ठंडी के दिन हे, ओकरे कारण हमन अंदर ला ले हन, बिचारी मन कहाँ रही करके, और ओकरे लिए ही हमन ह दूध लाहन करके, हमर ओ वाला तो दूध नहीं रहे, पैकेट वाला ही मिलही, तो ओकर वजह से हमन ये लाहन। और कहाँ गे? आ बेटा, इति ला, इति ला। आ। वैभव देखतिस अभी खुश हो जातिस ना, है ना? ला। पकड़ रहे। काला? ये ला। कौन ला? ये मला। मैं मशीन रूम में यहाँ पे मैं सिलाई करत रहे हूँ। ये जगह रहिस हे, मैं ये जगह से अपन सिलाई करत रहे हूँ मैं। तो फिलहाल हमन एला दूध पिलाने वाला संगवारी हो। हाँ, कितना प्यारा प्यारा से जी। अब मम्मी ढूंढत मेन बात है। हाँ, मम्मी ढूंढत ना, मम्मी ढूंढत है। कोई भी अपन माँ ल ढूंढथे जी, छोटे थे ते। ओदे वाला थाली में अच्छा बनी गा। जाए, एक प्लेट ले आके। वो कटोरा में नहीं खा पी पहिने मना। हैं? कटोरा में नहीं पी पाए ना? नहीं बेटा, नहीं, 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 नहीं। पकड़ ना। तोर वैभव तरह जिद्दी है। आ जा। ए दे मा नहीं पी पाही जी, ए दे मा। एमा? एमा नहीं पी पाही? पी जाही ना। कहाँ है कैंची? ए दे, पहली ना हल्का से डाल के देख दूध ला, ये पैकेट दूध ला पियत कि नहीं पियत ते। पूरा मत डालबे। पकड़ दे भक्त। आज बेटा। अरे बेटा। मोर छोटे बच्चा बहुत अच्छा लगथे। ये जे पिए ह देखाथे। पहले हल्का से डाल के देख, ये पैकेट वाला पियत कि नहीं पियत। अरे, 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 अरे। यहाँ पे है दूध। रुक ना, रुक ना, रुक ना, रुक ना, रुक ना। पहले पियन दे रे। कहाँ है वो लान दे तुझे? बहुत भूखा है जी एकदम। कहाँ गई? संगवारी हो, देख सकते आ जा, आ। नहीं, नहीं, चाप दी, चाप दी। चाप देथे यहू ना? हाँ, चाप दी। नखुन ज्यादा जबरदस्ती कर, नखुन मार दिए। इधर, इधर, अरे, इधर, अरे, इधर, लड़ी, लड़ी, देख भी, खपा दी, खपा दी, खपा दी। आराम से, आराम से, आराम से, आराम से, आराम से, आराम से। एकदम भूखा है जी ये मन हा, है ना? संगवारी हो, देख सकते हो, बिचारी मन कतना भूखा है। रुक, रुक, पियन दे, पियन दे, पियन दे, तान दे देवी। ओ सीधा उही में सूत गे ना जाके, वो पिए के मौका च नहीं देते हो। भूख लगत है, मतलब बहुत ज्यादा भूख लगत है। देखो, मम्मी भी छोड़ के चले गई एकदम। ये दे, कलई लगथे जी स्नेहा। वो जगह दे देन त बाबू, तहूँ अगा एकदम पोगरा ले हस। एकदम ज्यादा भूखा है मन हा, है ना? बिचारी मन जी, नान नान ही हो। अउ डाल दे, अउ डाल दे, पी। कहे चला खसका दे बस हम। एक दूसरे के पैर मन ला चाटत हे अब वो मन ह। पी डलिस, पी डलिस। अच्छा लगथे ना अपन बिचारी मन। हमन काकरो तो काम आहन कम से कम। सही बात। बहुत भूखे हे मन ह। प्यार करत कर। नहीं जी, एक दूसरे के दूध मन लग गे, त चाटा तो मन ह। अउ दे दे, अउ दे दे। वो दे। वो पूरा दूध में भींग गे ना, ये सो गे रहिसे दूध में। मैं सोचे नइ रहेंव कि इतना पीही मन करके। मैं नहीं सोचे रहेंव जी। इतना भूखा होही करके। मैं ना, एमे सिलत रहेंव, तब टाइम के रोना सुनत रहेंव इकर मन के। मैं हा ना गेट में आहों ना, दोनों कहीं है ना गेट दरवाजा जगह, देख, अब सोच, मन हा अंदर आ सकत हे, लेकिन मैं आऊँ, मैं आऊँ करके, मैं सोचों अंदर आना चाहत हे, आओ, ऐसे करके बोले ना, मोर गाड़ी रखे से पहले आगे मन अंदर, ते उठा, अरे, मैं बिल्ली मन ला खोजते छूं, कहीं कहाँ चले गए करके, हाथ में लेके आऊँ करके। हाँ। ते हाथ में, अरे, अंदर है। अब बकायदा सोफा का रखा, नहीं, ये करा रही मशीन में। अउ दे दे, अउ दे दे, दूध दे दे। इतना मस्त लगत हे ना, मम्मी मला देखा, छोटे मम्मी मला छोटे। देखा ना। मम्मी तो सो गए होही ना। हाँ। 11 बज गए, 12 बजने वाला है, सो गए होही मम्मी मन हा। कितना मस्त से पियत हे बिचारी मन हा, बहुत ज्यादा भूखे हे मन हा। अउ एकर मम्मी भी पता नहीं कहाँ चले गए बिचारी मन ला छोड़ के ते, वो भी इतना ठंडी के समय। कैसे जी? इसने बैठ के पीतीस त वो बेचारा पिए ल मिलतीस अच्छा से। तो संगवारी हो, अभी रात के बज गए हे 11 बज के 58 मिनट हो गए, मात्र 2 मिनट बचे संगवारी, फिर 12 बजी, फिर मोर वैभव बेटू पूरा हो जी 1 साल के, मतलब कि 10 नवंबर लग जी ना, 1 साल के मोर बेटा पूरा कंप्लीट हो जी। और ये साल ऐसे बीतीस हे ना कि पता भी नहीं चलिस अपन बच्चा के साथ में, ओकर हर मोमेंट, हर चीज़ सब कैप्चर करके रखे हन अपन मन में, है ना। तो बेटू हो तो सो गए संगवारी हो, और स्पेशल भी नहीं कर पात हन, काबर कि अगर वैभव के तबीयत सही रहतीस ना, तो हमन 12 बजे जरूर मनातेन, पर ओकर तबीयत ह सही नहीं है करके 12 बजे तो नहीं बना पान, है ना। तो अभी हो गए टाइमिंग 59 हो गए हैं, 1 सेकंड अउ बस तन हो गए। और बेटू के पापा तो ये देखो नींद में घट रहे थे। अब करेक्ट 12 बजी ना, तन एला उठाहूँ मैं। हाँ, चल जी बेटू के बर्थडे, मतलब कि हमारे बेटू ला विश करबो करके। तो करेक्ट 12 बज गए। ए जी, जल्दी उठ, जल्दी उठ, 12 बज गए, 12 बज गए, 12 बज गए। हैप्पी बर्थडे बाबू। तो बाबू। मेरा बेटू। हैप्पी बर्थडे बेटा। हैप्पी बर्थडे मेरा बच्चा, मुझे सोना। तो संगवारी हो, अभी ज़्यादा परेशान नहीं कर सकत हन, काबर कि वैभव बेटू के अभी ना सोना ज़्यादा जरूरी है, काबर कि तबीयत ठीक नहीं है, तेकरे कारण। माता रानी मोर बेटा के हमेशा खुशी तो संगवारी हो, आप मन भी हमर बेटू ला आशीर्वाद दुहू। प्यारा प्यारा से कमेंट कर दुहू। और बहुत सारा आशीर्वाद दुहू हमर बेटा के उज्जवल भविष्य के लिए। हाँ। संगवारी हो, मैं ज़्यादा कैमरा के सामने नहीं आता हूँ, काबर कि मैं बाल कटिंग करके आऊँ, तो मोला अभी रात में टाइम मिलिस तो रात में बाल कटिंग करेंव, लेकिन नहाए नहीं हों तो अभी ऐसी हूँ। संगवारी हो, का होइसे ना, का होइसे के टाइमिंग नहीं मिल पात हे और, है ना, पति देव में हमन दोनों झन बिजी हो जात हन और वैभव के तबीयत थोड़ा खराब चलत हे, ओकर वजह से मैं और ज़्यादा बिजी हो जात हूँ। तो ये पति देव ना टाइमिंग नहीं दे पात हूँ मैं यहाँ, तो बाल वाल कटिंग करे के, तो बेचारा 9 बजे रात में दुकान ला बढ़ा दिस, ओकर बाद में गिस बाल कटिंग करवाए बर, तो 11 बजे रात में आइस बाल कटिंग करवा के। ओकर बाद में मैं बोले हूँ मत नहा, काबर कि मौसम खराब चलत हे, ठंडी चलत हे। 11 बजे रात को कौन नहाही? हाँ, तो 11 बजे रात में मत नहा, काबर कि तबीयत खराब हो जाथे करके, तो ओकर वजह से बेचारा ह नहीं नहा हे। ओकर कारण ही ज़्यादा कैमरा के सामने वो नहीं आवत हे। और बेटू के बर्थडे तो हमन नहीं मनाथन संगवारी 12 बजे, नहीं तो पक्का मन बेटा के तबीयत सही होती तो पक्का मन सेलिब्रेशंस करते हैं। कैसे? बस आप मन हा दुआ करो कि मोर बेटू जल्दी से तबीयत ठीक हो जाए और जल्दी से एकर बर्थडे मनावन और खुशियाँ मनावन। हाँ, हमन ला भी जितना उत्साह आप मन ला संगवारी हो बेटू के बर्थडे के ना, उतना ही उत्साह हमन ला भी हे, काबर कि फर्स्ट बर्थडे हरे अपन बच्चा के। कैसे जी? और हर कोई माँ बाप ह चाहथे कि ओकर बच्चा के बर्थडे बहुत अच्छा से मनान, धूमधाम से मनान। कैसे? तो वही मनाबो जी, मनाबो, मनाबो, पर अभी बेटू के तबीयत सबसे ज्यादा जरूरी है, ओला ठीक होना सबसे ज्यादा। बात तो तय है कि अगर खराब नहीं, ठीक ठाक रहतीस ना, तो अभी यही वक्त मना लेते, लेकिन अभी ये लोग उठा नहीं सकत हन और जानबूझ के एकरे कारण ही प्लानिंग नहीं करन, काबर कि वैभव बेटी सोही और सोए होही त उठा नहीं सकन, परेशान नहीं कर सकन। यही चीज हम मन सोचे संगवारी हो, ओकर तबीयत ठीक नहीं ना, वो जितना ज्यादा सोई उतना ज्यादा अच्छा है क्या ओकर लिए। बच्चा बहुत ज्यादा छोटे है, अभी कुछ बोल नहीं सके। और दूसरा बात, बड़े रहतिस ना, तो चल थोड़ा बहुत तबीयत खराब है तब मना सकत है, लेकिन बहुत छोटे बच्चा है, 1 साल के कितना होथे, तेकरे कारण अभी सेलिब्रेशन 12 बजे हमन नहीं करत, नहीं तो हर कोई माँ बाप चाहथे ओकर बच्चे के बर्थडे सेलिब्रेशन, कैसे जी? तो बस यही छोटे से कारण है। तो ये वाली वीडियो ला बस उतने देर तक रखा। तो संगवारी में आप मन ला धनतेरस के बहुत बहुत शुभकामनाएं।